फोन ले कुने जाए? अरे यार, बिल आगो, बिल जमा करा रहा हूँ। अरे बिल तो जमा करा रहा है, वो पेंट वालो काई सौदो है? अरे नई ले रहे हैं तो कम कम इन थैली में तो ले रहा तो। नई कोनी रे यार, पुरानी है और भाई मेरी है। तो आज सागे केताने ले जाए तो? तो यार बठू पैर कोनी आनी पड़सी के? तो पैर तो मान लिए तू। ओ बिल जमा करासी ने, जा तो भर जेसी। मारे ते मानी और बिल सी भाई, मैं ले रहा हूँ लाइट। दो ले रही। जेवड़ा ले लो, जेवड़ा। जेवड़ा ले लो, जेवड़ा। जेवड़ा ले लो, जेवड़ा। भाजी, जेवड़ा क्या बेचो? अजी भाजी यार, ध्यान नी कोनी। पेट्रोल मंगो, डीजल मंगो, गैस मंगो, और तो और सरसों तेल मंगो। इना कोजी बात नींबू मंगा, अब को तो कोयला भी मंगवागा। मैं कहा क्यों जेवड़े बच्चे सस्तो, फांसी खार मर जाओ। भाजी, दो एक फुट मन दे दो। अजी भाजी, 10 एक फुट ले लियो ना, रीसेल वैल्यू भी यार, 6 लाख का लटक जैसे ने, तो कौन टूटे? ले जाओ, ले जाओ। ले, आ जाओ। अरे, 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 बस, फांसी लागी रे, बता। भाजी, पहले से मर जाओ, मैं 2 फुट में लेने की बात है। अब, अरे, मंगाई की 80,000 की स्कूटी लिया था ना, मेरा धोखो को दिया था। अरे तो भाई, मिनख तो साफ तो बैठे, काई दिक्कत है यार तेरे, बैठो ना यार भाई। अरे भैया, रो रे क्यों, काई होगो? 2 दिन पहले बिहार बींदनी ले रहे हो, आज भागी। बींदनी नाम तो एक तगारी मींगनी ले आता, जो बड़ी तो तो। अरे छोटी सी छोरी कहाँ जा पड़ जाएगी रे? अरे नहीं रे यार, अरे मैं भी नहीं ले। नमस्कार दोस्तों, आज थाने बताऊं मैं इंडिया का सबसे बड़ा और भरोसेमंद एक्सचेंज प्लेटफॉर्म का बारे में, जखा को नाम है कान्हा 24x7। इ पर थे cricket, football, table tennis, casino, इया का बहुत प्रकार का गेम खेल खेल के पैसा जीत सको। तो देर की बात की, आंका अठे व्हाट्सएप नंबर है, वहां पर मैसेज करो और आईडी लो और गेम खेलो और पैसा जीतो। और इ पर जीतेड़ा रुपया मात्र 10 मिनट का मान अकाउंट का मान ट्रांसफर कर सको। और हाँ, ए मंथली गारंटेड बोनस और देवे। तो देर की बात की, जल्दी जाओ, आंका व्हाट्सएप नंबर पर मैसेज करो। धन्यवाद। अरे, क्या हुआ, क्या नहीं से? अरे, मने सेवा काला गाना पर। गाना पर ही सेवा क्या? अरे, अरे, रात ने ब्याह के मान में डांस प्रोग्राम देखवा गयो रे। हाँ, जना? जब बीरल बापू, दादो, फूफो और बुआ से नाचा। तो ब्याह के मान तो नाच सी यार, तू अब बावली बात करे। अरे, गाना चला मालियो। अरे, बीन ने कहेंगे कि तारी भाभी हो नाराज, मैं पीढ़ी छोड़ दी। कम कम संबंध तो ध्यान रखना यार, बेटी की माँ ने भाभी बना ली। जमानो खराब है, राजा खराब है, राजा। गाड़ी चल दे, चलो, चलो, चलो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे मैं तने कहा कि ओ लस्सी जाए ग्रेड के वास्ते लगा दे यार। अरे ग्रेड के वास्ते लगा दी, बावळो हो रही है तू? अरे तो और कहीं करूँ यार, एन टाइम पर लाइट काट ली। अरे तो मैं तेरा भाई की घणी जानकारी है, मैं चढ़वा दूं लाइन अभी ले। हेलो, अरे बिया लाइट कितनी देर तक चाहिए तने? बस इतनी देर चाहिए, एक बीयर ठंडी हो जाए। अरे बाप रे, देख ले, बीयर पी के क्या ढोलिया पेट। अरे काई हो रे? अरे यार, लागी आंगली के। लोगां कम करया करो तो। गणपत बजाना कब बंद किया? तो दोस्तों, थने ए मेरा छोटा छोटा वीडियो डेली देखना है तो इंस्टाग्राम की लिंक डिस्क्रिप्शन में दी है, बी पर जाओ, फॉलो करो और डेली डेली छोटा छोटा वीडियो देखो और जीसो करो। और ओ वीडियो थे फेसबुक पर देख रहे हो तो इंस्टाग्राम की लिंक ऊपर दी है, बी पर दबाओ और फॉलो करो और डेली डेली नया नया वीडियो देखो और जीसो करो। और लिंक दबावा में दिक्कत आवे तो मारी आईडी है सुनील कुमावत कॉमेडी नाम इंस्टाग्राम पर, सुनील कुमावत कॉमेडी लगाशो ने तो थांके सामे इंस्टाग्राम की आईडी खुल जासी, बिन फॉलो करो और वीडियो देखो डेली डेली। धन्यवाद।